अर्द की अम्मा मोहे मैं महबूब में फर्क केड़ो महबूब केरा मोहब केरा पान फरमायो पुट तू महबूब थी जा मोहब न थी जा अम्मा छाजेला मोहब न छा मां जी जल्दा गई पुट मोहब्बत सिर्फ हुसैना सुभान अल्लाह मोहब सुने करबला मारे जवान हुसैन जो कम्मा ओई मोहबा पुटप्पा में झलो कोने पुटप्पा में ताकत काने इमाम हुसैन वारो सब्र किथा आणींदासी इमाम हुसैन साईं वारो इश्क किथा आणींदासी इमाम हुसैन साईं वारी मोहब्बत किथा आणींदासी पुट ओ जवान ओ मोहब सदाइण जे हकदार आ जेको झोल बचन जो कुहायो वेठो किड़े पासे हजरत अली अकबर तड़पी रहो बे पासे इमाम अली असगर जे पासे हजरत कासिम घोट पान उन्हनि जे लाशर मुबारक में फिरी अल्लाह जी तस्बीह बयान करे रहो मथे जहारे अर्ज़ तो करे तेरा दर्द मेरा धर्म तेरा गम मेरी खुशी है मुझे दर्द देने वाले तेरी बंदा परवरी है मुझे दर्द देने वाले ये तेरी बंदा परवरी है और ज़मीने करबला पर फातिमा के फूल बिखरे हैं ज़मीने करबला पर फातिमा के फूल बिखरे हैं शहीदों की बरकत से ये पूरा जंगल महकता है सुभान अल्लाह सुबह का जुम्मे जी नमाज तई सजो घर खाली थियो मुझा प्यारा दी पेजा जवान बचड़ा खुदा जी राह में कुर्बान करे छलिया जे पेजा भाई जा भाणी जा कुर्बान करे छलिया मगर मुझा प्यारा दोस्तों बुजुर्गो अल्लाह जी बारगाह में अर्ज करदा रहा मुझा मौला मां हुसैन के साबित कदम रख जा जे वक्त में मुझा दी दोस्तों जवान बचड़े हजरत इमाम अली अकबर जो लाश मुबारक खया हूँ साईं के फाकर पाता हूँ 18 सालन जो जवान 18 सालन जो जवान सब्र मुझा प्यारा हिम्मत छड़ी यकदम मदीने दे निहारियो अर्ज कयूं नाना मदद फरमाए ना औलाद जो दुख वडो आ दिले ना शाद का गम कोई दिले ना शाद ही जाने गमे औलाद कोई साहिबे औलाद ही जाने मदीने ने महान करे अर्ज कयूं दुआ उनकी जरूरत आना नाज करबल के वसाए कम मुहिजो सिरने देते धड़ करबल में कुरान बुधा कम मुहिजो कुरान बुधा कम मुहिजो तुझो वतन छजुवा माना ना लात ज़मीन अल्लाह माना तुझे दीन का दिल पर पाक नबी घर बार लुटा कम मुझो तुझे दीन का दिल पर पाक नबी घर बार लुटा कम मुझो तू नजर जाए प्यारा नबी जको तो मुले हुक्म रबी सुभान अल्लाह आखिर अमर खून अबे के मलाह कम मुझो दुआ उनकी जरूरत आना ना करबल के वसा कम मुझो तो दोस्तों बचा जवान बचड़ा कुर्बान करे भाई जा भाणी जा कुर्बान करे अकीदत मंद मुरीद कुर्बान करे जने पान करबला जे मैदान दे हलन लगा एक नजर खेमन दे अची फरमायो अजी ज़ैनब सकीना के संभाल जा सकीना मुझे सीधे का सवा निंद न कंदिया मुझे न्याणी के संभाल जा मुझे न्याणी के ओडे ओडे न छड़ जा जान शाम करबला लगदी ए जालिम तंबू साड़ी दा ए जालिम खेमा साड़ी दा
एड़ो खौफनाक मंजर मुझी न्याणी करे न ॾिठो आहे। ऐं मुझी अजीज ज़ैनब मुझी न्याणी खे संभालना। हज़रत सकीना पंहिंजे बाबे जे ॾोड़ी फरमाइण लॻी, बाबा मुझो फिक्र न कजो, बाबा मां कान रोईंदुसि, बाबा मां कान रोईंदुसि, मुझो फिक्र न कजां। बाबा अॼु मूंखे पंहिंजे सीने सां ॿधो हल। हिननि ज़ालिमनि अदा अली अकबर खे सीने में तीर हया। हिननि अदा अली अस्कर जे नाज़ किनड़ीअ जो बि ख़्यालु ज़ालिमनि न कयो। बाबा मता अवां खे तीर हणनि, मूंखे ढाल करे ॿधो हलो। इन्हनि ज़ालिमनि जा तीर मूंखे लॻनि, इहे तीर तलवारूं मूंखे लॻनि। बाबा तुंहिंजो सीनो तुंहिंजे दिलि अॻ में ज़ख़्मनि मां चूर थी पई आहे, अवां खे इहे तीर न लॻनि। अंदाज़ो लॻायो या घड़ी कहिड़ी घड़ी हूंदी। हज़रत सैयदना इमाम हुसैन साईं फरमायो, न्याणी तुंहिंजे सब्र खे शाबाश, तुझे सब्र इम्तिहान के शाबाश। पुट मुझे ला दुआ कजां, मां हुसैन हाणे पंहिंजे इम्तिहान जे लाइ वञी रहियो आहियां। न्याणी मूंखे दुआ कजां। मुंहिंजा प्यारा हज़रत सकीना भाकुर पातो, तरस इज़राइल ते तरो, अॼु बाबे जो दीदार कयां, पोइ मिलण थे या न थे, अॼु त पूरो प्यार कयां। सुभान अल्लाह। इमाम पाक रज़ी अल्लाह ताला नु मोकलाए, इश्क जे दरिया में घोड़ो डोड़ाए। जॾहिं मैदान करबला में आया, यजीदी फौज जे साम्हूं आया। फरमायूं, यजीदियो मुझे सोने अली अकबर के कत्ल करने तव्हांखे हया न आयो, शर्म न आयो। मुझे मासूम अली अस्कर के शहीद करने तव्हांखे हया शर्म न आयो। ज़ालिमो खातून जन्नत जे बाग जा नाज़िक गुल तव्हांखे शहीद करने हया न आयो। हाणे छाजो इंतज़ार आहे? अचो मां हुसैन मैदान में लही आयो आहियां। मुंहिंजो तव्हांखे इंतज़ार आहे ऐं रब खे मुंहिंजे इम्तिहान जो इंतज़ार आहे। इश्क खे मुंहिंजो इंतज़ार आहे, सब्र खे मुंहिंजो इंतज़ार आहे। ज़ालिमो अचो। मुंहिंजा प्यारा दोस्तो, हज़रत इमाम पाक जी तलवार ऐं हैबत हिस्मत खे ॾिसी जंत यजीदन में कुदरती शीं नाज़िल थियो आहे। तकरीर वांगुरु भॼण लॻा, हेॾे होॾे करण लॻा। सोने हुसैन तलवार हलाई, मुक़ाबिलो कयो। आख़िर परे खां तीर तलवारूं मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो नेज़ा भाला इमाम पाक खे हणण लॻा। 32 तलवारूं लॻी वयूं, 33 नेज़ा लॻा, 34 भाला मुंहिंजे सोने हुसैन खे लॻा। अहिड़ी ठाहे न हुई जिते का जॻह बची हुजे, सॼो जिस्म तीर नेज़नि भालनि तलवारुनि मां भरिजी वियो। आज़ान आई, अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर। सोने हुसैन तलवार बयान में विझी पाण यकदम मुंहिंजा प्यारा नमाज़ जी तैयारी कई। हेॾा शिमर लही टोड़ी आयो। फरमायूं, शिमरा पिणू हो त में अची हा भाॼा। हाणे नमाज़ जो टाइम आहे, छॾ त मां नमाज़ पढ़ा, मता रब डोरा पोॾे मुंहिंजी हेॾी महिनत न वॼाए ॾियां। आख़िरी सजदो आहे, आख़िरी ज़िंदगी जी नमाज़ आहे। परे थी भी त मां ख़ुदा जी बारगाह में सजदो कयां, पोइ भली मूंखे शहीद कजां, ताजो मां पंहिंजे रब सां मिलां त सजदे जी हालत में मिलां। सुभान अल्लाह। ॾिसो मुंहिंजे सोने हुसैन जी मोहब्बत ख़ुदा सां, पंहिंजे नाने सां। अॼु बचड़ा यादि न आहिनि, अॼु पंहिंजे पंहिंजनि जा लाशा यादि न आहिनि, अॼु सकीना यादि न आहे, बीमार ज़ैनुल आबिदीन यादि न आहे। सोने करबला जे जवान हुसैन ते यादि आहे त नमाज़ यादि आहे। सुभान अल्लाह। खुदा जी मोहब्बत यादि आहे। शिमरा परे थी भी बचे न्यारे अर्ज़ कयूं, मुंहिंजा मौला जे पीअण लाइ पाणी कोन्हे। विज़ू पंहिंजी जा ओ मुंहिंजा रब करीम, सॼी ज़मीन शहीदनि जे रत मां भरिजी वई आहे। तयम्मुम कयां त किथां कयां? मुंहिंजा मौला अॼु शहादत वारे रत सां विज़ू कयो अथमि। मुंहिंजा मौला ज़िंदगी जी हीअ आख़िरी नमाज़ सॼी अलाए पढ़ी सघां या न। मुंहिंजा मौला सॼी इबादत में तोखे सजदो प्यारो आहे। अॼु मां हुसैन तोखे ज़िंदगी जो आख़िरी सजदो थो कयां।
जख्मी हाला जड़ो मुझो हाला दिल अंदर सजी चूर चूरा मुझा मौला इन हाल सां तुझी दरबार में सजदो तो कया कबूल कजा अवां जा आशिक हजार आहिन सैयसा जी हाँ यारी कबूल पेशल सैयसा जी यारी कबूल पेशल असल खां आया अवां जी बानी ये बंदी बेकारी कबूल पेशल उदास अखड़ियल सिवा तो सोहना अञा त कहंदे ॾिठो ई नाहे झुरे झुजे पई अव्हां जी सिक में ये दिल वेचारी कबूल पेशल सुभान अल्लाह नसीब हिन गरीब जा हबीब आहिन अव्हां जे हथ में नसीब हिन गरीब जा हबीब आहिन अव्हां जे हथ में बणियो कनीज़क अव्हां जे दर जी दिया बुहारी कबूल पेशल दिया बुहारी कबूल पेशल अल्लाहु अकबर आन सजदे में आया सुभान रब्बियल आला सुभान रब्बियल आला मदीने जा साईं हली आया बाकुर बाकुर मुझा सोना हुसैन मथो मुबारक मथे मां तो खे हार पराया मुबारक ॾिया बाबा हुसैन मेलो मल्हाए बाबा मैदान खटी आए तो मुझे सुन हुसैन अर्ज तो करे मुझा नाना वो डी मुख याद आ जने अवां नमाज पे पढ़ी अवां जे पुष्ट मुबारक ते मां सजदो कयो हुसैन जे खातिर अवां 72 मर्तबा सुभान रब्बियल आला पढ़ी मुझा नाना 72 जवान त कुर्बान करे आयो है अज चिरकमा उन्हें तस्वीर का बदला लाया एहसान लाया ए मुझा बनाना अवां जा बुते बड़ा थोड़ा बड़ा एहसान रब जा तो मिठे नाने साईं जा सुभान रब्बियल आला सुभान रब्बियल आला इश्क डोरी आयो सब्र डोरी आयो इम्तिहान डोरी आयो मोहब्बत डोरी आयो ए सभनी अची मुबारक उन्हें अम्मा खातून जन्नत जो पाक रूह हली आयो हजरत मौला अली शेरे खुदा जो रूह हली आयो इमाम हसन साईं जो रूह हली आयो वलियन जा रूह हली आया नबियन जा रूह करबला में हली आया जिता जिता मुझे हुसैन के मुबारक मुझे सुने हुसैन के दाद मिली रहो अल्लाह पाक फरमायो बाबा हुसैन बाबा मेलो मल्हाया है बाजो सब्र जो सबक दैया है बाजो मोहब्बत जो दर्स दैया है बाजो इश्क जो दर्स दैया हुसैन बचो बच्चे खन मां रब तोखे मुबारक हो जा मुझी रहमत तोखे भाकुर पाए सब्र तोखे भाकुर पाए इश्क तोखे भाकुर पाए इम्तिहान तोखे भाकुर पाए इस नवासे की हिम्मत पर आज मुस्तफा को नाज है और इसके बाजू की कुवत पर मुर्तदा को नाज है अरे सजदे तो औरों ने किए इसका नया अंदाज है मेरे हुसैन ने वो सजदा किया जिस पर खुदा को नाज है सुभान अल्लाह सुभान अल्लाह करबला के मैदान में मुझे सुने हुसैन मोमिनन के सबक सिखायो तो इश्क कीअं कबो आ मोहब्बत कीअं कबी आ सब्र कीअं कबो आ दुखन तकलीफन में पंहिंजे रब खे राज़ी कीअं कबो आ वक्त ते पंहिंजा बच्चा पंहिंजे रब जी मोहब्बत में कीअं कुर्बान कबान करबला जो मैदान कीअं मल्हाइबो आ मुझो हुसैन करबला जे मैदान में असां ऐं तव्हां खे दर्स ॾेई वियो हाणे क़यामत ताईं मोमिन पिया गायन रब तो फरमा मुझे हुसैन के गायो मुझे हुसैन के इश्क के गायो मुझे हुसैन के इम्तिहान सब्र के गायो ऐं चओ कुल वेझड़ा थी वे हो हलंदो ज़िक्र हुसैन कुल वेझड़ा थी वे हो हलंदो ज़िक्र हुसैन अज दी काब गाल काने वसंदो ककर हुसैन कुल वेझड़ा थी वे हो
वसंदो ककर हुसैनी कुल में जड़ा थी हो वसंदो ककर हुसैनी टीकाब कान कांधे हलंदो जिक्र हुसैनी कुल में जड़ा थी हो वसंदो ककर हुसैनी